सीतापुर के भारतीय जनता पार्टी के विधायक रामकुमार टोप्पो ह मोटरसाइकिल म बैठ के अपन क्षेत्र के ऑफिस अउ बैंक मन के करिन हवे निरीक्षण अउ दौरा, अउ लोगन के समस्या सुन के ओकर जरूरत के लीन हवे जानकारी। सीतापुर के विधायक रामकुमार टोप्पो ह अपन अलग-अलग तरीका से निरीक्षण बर खास तौर से जनता के बीच में चर्चित हो गए हैं। अइसने अभियान के तहत काली सीतापुर के विधायक ह कतकोन स्कूल, बैंक अउ सरकारी दफ्तर के गुपचुप तरीका से निरीक्षण करिन। ये मौका म विधायक ह मोटरसाइकिल म सवार होके खुद अकेला ही अलग-अलग दफ्तर के जाके उहाँ के जायजा लीन अउ आम जनता से घुल-मिल के ये बात के जानकारी प्राप्त करिन कि वहाँ सरकारी दफ्तर में लोगन ला कोन किसम के सुविधा दे जात हे अउ कतको किसम के परेशानी के सामना करना पड़त हे। सीतापुर के सेंट्रल बैंक म निरीक्षण करे बर पहुंचे विधायक ह मैनेजर से मिलके चर्चा करिन अउ पूछिन कि उहाँ आम आदमी कइसे अपन जोन भी पेंशन लेना हे, सरकारी योजना के लाभ लेना हे, ओखर बर कइसे ओमन ला सहायता दे जाथे। अइसने पेटला के सहकारी बैंक में भी जाके विधायक ह उहाँ के हितग्राही, किसान, ग्रामीण मन के बीच में जाके चर्चा करिन अउ उनखर से बैंक के सुविधा अउ कामकाज के बारे में जानकारी लीन। बाद में मैनेजर खुदे उनखर तीर म आके पूरा व्यवस्था के जानकारी उनला दिस। अइसने एक स्थानीय स्कूल म जाके भी उहाँ लइका मन ला पढ़ाइन अउ लइका मन से चर्चा करके विधायक ह जाने के प्रयास करिन कि वहाँ शिक्षक मन के उपस्थिति कतका किसम से होवत हे, कक्षा के पढ़ाई में नियमित रूप से होवत हे या नहीं होवत हे। संकुल केंद्र म जाके भी विधायक ह उहाँ के प्रभारी अधिकारी से बात करिन अउ आसपास के सब स्कूल के बारे में जानकारी लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।